अस्सलाम वालेकुम, माया रूबी अली। ऐं सुबुह मूं हिकु स्टेटस रखियो हुयो त सोशल मीडिया ते जेके बि मुंहिंजे ख़िलाफ़ु ख़बरूं पियूं हलनि, ख़ासि करे जेको हिकु ख़बर पई हली त रूबी अली जी डेथ थी वई आहे ऐं हुन खां पोइ बि काफ़ी ओछियूं हरकतूं पियूं थियनि। ऐं मूं स्टेटस लिखियो हो त का छोकिरी मीडिया जी हिन में मुलविस आहे। छोकिरी त न चइजे, आहे त माई औरत आहे, पर पोइ बि ख़बर नाहे छा प्रॉब्लम आहे। मां उन जे बारे में सिर्फ़ु थोरी हिकिड़ी नंढड़ी स्टोरी ॿुधाइणु चाहियां थी। उहा माई जॾहिं 15-16 साल जी हुई त हुन पंहिंजे माउ पीउ सां जेको आहे ड्रामो करे, धोखो करे, उन्हनि खे ब्लैकमेल करे 15 साल जी उमिरि में, 16 साल जी उमिरि में हुन हिकु दर्जी सां निकाह कयो, दर्जी सां शादी कई। दर्जी सां निकाह खां पोइ उन मां उनखे 2 ॿार थिया। उन सां गॾु 2 साल रही। उन खां पोइ उन सां झेड़ो कयो ऐं झेड़ो करण खां पोइ माउ पीउ सां बि झेड़ो कयो। उन खां पोइ कराची अची वई। कराची अचण खां पोइ मीडिया में आई। मीडिया में अची करे हिकु ॾाढो बहितरीनु इंसानु, ॾाढो भलो माण्हू ऐं इलाही पढ़ियलु लिखियलु माण्हू, इलाही ऑनेस्ट माण्हू, उनखे इस्तेमालु कयो मीडिया में अॻिते वधण जे लाइ, या चइजे त पंहिंजे पाण खे फेमस करण जे लाइ उनखे इस्तेमालु कयो। उन सां शादी कई। वरी हुन मां बि हिकु औलाद थी, मतिलबु ॿारु पैदा थियो। उन खां पोइ 6-7 साल उन सां गॾु रही ऐं उन खां पोइ पंहिंजी हिकिड़ी बेस्ट फ्रेंड, जेको इलाही सुठी उनजी दोस्त हूंदी हुई, क्लोज़ दोस्त, उन जे मुड़ुस सां अफेयर कयो। मतिलबु उन मुड़ुस खे फासायो। उन मुड़ुस खे फासाइण खां पोइ उन्हनि ॿिन्हिनि जी तलाक कराए छॾी ऐं पाण उन सां शादी करे छॾी। त चवण जो मक़सदु हीअ आहे त जेको दोस्त जो मुड़ुसु हुयो, अॼु हू हुनजो पंहिंजो मुड़ुसु आहे। मां हुनजो नालो खणणु नथी चाहियां, छो जो मूं में अञा बि एतिरी फज़ीलत आहे त मां चाहियां थी त मां हुनजो नालो न खणां। पर मां उनखे रिक्वेस्ट थी कयां त बराए महिरबानी मुंहिंजी किरदार कशी करणु बंदि करे छॾे। न त पोइ मां नालो खणण ते आयसि त पोइ मां किथां जी न छॾींदसि तोखे, छो जो मूं में एतिरी फज़ीलत आहे जो मां कंहिंजो नालो नथी खणां। ऐं रही ॻाल्हि मुंहिंजे किरदार ते ॻाल्हाइण जी, मां त माण्हुनि जे साम्हूं ओपन आहियां। मां ओपन माइंडेड छोकिरी आहियां। सोशल मीडिया ते मुंहिंजी हिकिड़ी एक्टिविटी हूंदी आहे। मां का ढोंग, का ड्रामो न कंदी आहियां, ना ई माण्हुनि जे साम्हूं ॿियो ऐं पटपुट ॿियो, ईअं मां न आहियां। मुंहिंजी पर्सनैलिटी इहा आहे। जेकॾहिं मां बुरी आहियां त मां ईअं ई आहियां। ऐं जेकॾहिं शरीफ़ औरतूं तव्हां जहिड़ियूं हूंदियूं आहिनि, आई एम सो सॉरी, मूंखे अहिड़ो शरीफ़ न आहे थियणो। अहिड़े शरीफ़ खां मां अहिड़ी भली आहियां। सो असांजा जेके सोशल मीडिया जा ऐं जेके मीडिया जा माण्हू आहिनि, हू सम्झी विया हूंदा त मां कंहिंजे मुतालिक़ ॻाल्हाए रही आहियां ऐं हू माई केरु आहे। त मां उनखे वॉर्निंग थी ॾियां, ही लास्ट वॉर्निंग आहे। मुड़ी वञ, सुठी ॻाल्हि आहे। ईअं कंहिंजी शोहरत सां ईअं सड़बो न आहे। अलाह ताला इज़त ॾिनी आहे, तोखे बि ॾिनी हुई, तूं पंहिंजी इज़त पाण विञाई, हिकिड़ी अलॻि ॻाल्हि आहे। ईअं न कर त बहितरु आहे, न त नेक्स्ट स्टेप जेको मां खणंदसि तूं बर्दाश्त न करे सघंदी। थैंक यू।